सो ज्वजलपा स्वकुमि पासापिं, थौं चाहिँ नि जि सजिलमान शाक्यजुया छेँय् वयागु ला। हालय् छिकपिन्सं नं सायद स्वयादिल जुइ, झीगु पुल्चोकय् स्क्वायर होटलय् छगू एकदमै अप्रिय घटना जूगु ला। सो उकिया लागि जि वय्कःया छेँय् वयागु दु। थन जि नाप वय्कःया ड्याडी दी ला। सो आः वय्कः नाप हे आः थ्व छु जुयाच्वंगु दु धकाः खँल्हाबल्हा यायेगु। त स्वकुमि फुक्कपिन्त नं जिगु पाखें ज्वजलपा, नमस्ते। जि पुष्करमान शाक्य, सजिलमान शाक्य जि तःधिम्ह काय्, व आः 41 वर्ष दुम्ह। व चाहिँ 1 तारिख, सेप्टेम्बर 1 तारिखय् चाहिँ स्क्वायर होटलय् स्विमिङ याये जिमि छय्त स्विमिङ च्वने माः मस्तय्त धकाः यंकाः हिटेड स्विमिङ पुल जूगुलिं नं, अझ बारम्बार बिरामी जुइ जुल, कंगु ला सनी मखु, हिटेड स्विमिङ पुल जूगुलिं अन यंकाः वइत स्विमिङ च्वनेगु दइ धकाः धया धाःगु जुयाः इपिं थन चाहिँ 3 बजे ति पिहां वं। 3 बजे पिहां वनाः अन चाहिँ थ्व घटना जूबलय् 25 तारिख 3 बजे ति जूगु घटना जुल। अन चाहिँ व स्विमिङ पुलय् चाहिँ साइडय् चाहिँ साइड लाइट तयातःगु, स्पट लाइट तयातःगु। व स्पट लाइटय् चाहिँ लिकेज जुयाच्वंगु खनी। स्वपाः स्पट लाइट जूगु खनेदु धाःसा अन छगू पोइन्ट चाहिँ लिकेज जुयाच्वंगु थासय् अन चाहिँ जिमि छय् तिंन्याः वयेत्यंम्ह लाये धकाः, वं चाहिँ ल्हातं एक लाये धकाः कायेत्यंबलय् व ल्हाः, जव ल्हाः चाहिँ पोलय् टच जुयाः पोलं साला काल वइत करेन्ट। करेन्टं साला कयाः करिब 18 सेकेन्ड ति, थ्व सीसीटीभी फुटेजया रेकर्ड अनुसार करिब 18 सेकेन्ड ति वइत चाहिँ पोलं त्वये मतू। अले उकी चाहिँ जिमि भौनं वइत चाहिँ ल्हातय् निकः पिकः दायाः वइत छुटे यायेत सल नं जिमि भौत नं थिकुपति करेन्टं वइत वांछ्वल, वइत चाहिँ ल्हाः जर्क बिल। अय्‌जुयाः बल्ल चाहिँ वइत छुटे यानाः चाहिँ नि लखय् दुबे जुइच्वंम्ह मचित, भाःतम्हेसित ताने यानाः काल। थुपिं चाहिँ ग्वाहालि ग्वाहालि धकाः फ्वंसेंलि अन च्वंम्ह चाहिँ बेरा गुम्ह चाहिँ व सफ्ट ड्रिङ्क सर्भ यायेत वंम्हस्यां खनाः काचाकाचां वइत सालाः, काचाकाचां मेपिं पासापिं नं सःताः वइत यंकाः हस्पिटलय् यंकल। हस्पिटलय् चाहिँ मेडिसिटी यंकूगु जुल, स्क्वायर होटल अन तक यंकूबलय् करिब 10-12 मिनेट, 12 मिनेट लगे ला, 15 मिनेट लगे जिं टाइम एक्ज्याक्टली। अन लगे जूबलय् भतिचा चाहिँ अब अक्सिजनया फ्लो गु चाहिँ ब्रेनय् वनेमाःगु खः, ब्रेनया चाहिँ व हार्टं चाहिँ गु चाहिँ ब्लड सर्कुलेट जुइमाः, स्टप जुयाः चाहिँ कोमाय् कन्भर्ट जुल। अले चाहिँ व अन चाहिँ व चाहिँ स्विमिङ पुलय् जितः तुरुन्त फोन यानाः जितः काचाकाचां पिहां वना, पिहां वना, अन चाहिँ स्वइबलय् जिमि काय् मोर अर लेस दया मुगुल तयाच्वंगु खन। डाक्टरं ला मदये धुंकल धायेधुंकूगु खः। अय्‌नं जिं इमित जिद्दी याना, सीपीआर, इलेक्ट्रिकल सीपीआर बीदिसँ, बीदिसँ धकाः कल याना। वइत सीपीआर निकः बीत रिभाइभ जुल। अले रिभाइभ जुइकाः पलख जाय्‌काः कोमाय् वन। अले वइत चाहिँ भेन्टिलेटर तयाः, वइत भेन्टिलेटर तयाः अक्सिजन बियाः आइसियुलय् करिब 1 हप्ता ति मेडिसिटी तल। अन 1 हप्ता ति भेन्टिलेटर लिकयाः अन वार्डय् तयाहल। करिब 1 महिना ति मेडिसिटी तयाः अन बाद अनया छुं इम्प्रुभमेन्ट मखंगु जुयाः जिमिसं वइत अन्नपूर्ण न्युरो हस्पिटल, माइतीघरय् अन चाहिँ यंकाः डाक्टर बसन्त पन्तया रेखदेखय् अन यंकेसेंलि आः भतिचा अन चाहिँ न्हू प्रविधि इमिसं इम्प्लिमेन्ट याःगु जुयाः, भतिचा चाहिँ म्हिगः तक बांलाक मेपिं नं मखु, छुं नं मयाःगु चिज, मेपिं नं सुरु यात सःतेबलय् नं, हियरिङ टेस्ट याःबलय् नं बांलाक ताःगु इस्यु दत। आँखाया चाहिँ, मिखाया चाहिँ टेस्ट याःबलय् नं मिखा नं साइड गडबड जू मखु धइगु चाहिँ सीकल। वया अनुपातं चाहिँ वइत चाहिँ ट्रिटमेन्ट जुल। हानं चाहिँ वइत चाहिँ हस्पिटलय् यंकेगु, हयेगु यंकेगु हे जुइच्वंगु दु। अन हे हस्पिटलय् ट्रिटमेन्टय् यक्व किमु चाहिँ इन्फेक्सन जुइफु, अनेक प्रकार बिरामीत वइच्वंगु थाय् जुयाः डाक्टर सर्जनं बरु छित छेँय् यंकाः क्वथाय् चाहिँ गय्‌क चाहिँ छिमिसं चाहिँ सुविधा बीफु, आइसियु थाय् तुं हे दय्‌काः याये फु, याये फु, अय् यानाः प्रोभिजन यानाः चाहिँ छेँय् थियाः वासः या धकाः वय्‌कःपिन्त धयाः जिमिसं व हे एडभाइस यानाः छेँय् हयाः चाहिँ वासः यानातयागु दु। डाक्टर नं चाहिँ अन कल बेसिसय् हरेक पटक चाहिँ मालीबलय् तुं तुं धाःसा फोन याःसा वयेगु व्यवस्था चाहिँ डाक्टर अन हस्पिटलं मिले यानातःगु दु। 24 घण्टा चाहिँ नर्स नं तयातयागु दु। अले निकः, मर्निङ टाइम हो, इभिनिङ टाइम निकः यानाः फिजियोथेरापी डाक्टरत। थ्व ब्रेनया प्रब्लम जुयाः, व जूगुलिं यानाः स्पेसल हे डाक्टरत फिजियोथेरापी माः जुयाः, अझ डाक्टर फिजियो नं जुइच्वंगु दु, आकुप्रेसर नं जुइच्वंगु दु। छु छु पोसिबल दु, जिमिसं फुक्क हे चाहिँ यानाच्वनागु दु। मखु ला, आः थन ट्रेकियोस्टोमी धकाः चाहिँ थन पथि प्वाः खनाः अन चाहिँ रेस्पिरेटरी सासः ल्हाकेगु नकातःगु दु। पेग फिडिङ धकाः पेग ट्युब तयाः भ्वाथः नकातःगु दु। पिसाबया थैली तयातःगु दु। मखु ला, आः थ्व टोटली प्यारालाइजया कन्डिसन दु। मखु ला, नवाये फु नं मखु नि। व समस्या वइच्वंगु दु। जिमिसं ला फु, जिमिसं जिमि काय्‌त न्ह्याथाय् नं बचय् याये जिमिसं स्वये हे माः। जिमिसं अनेक प्रकारं चाहिँ इन्टरनेसनल लेभल तक नं डाक्टर त कन्ट्याक्ट याना, वय्‌कः नाप कन्सल्टेन्सी कया, मखु ला, थन च्वंपिं डाक्टर नाप भर्चुअल मिटिङ याका, मखु ला, थ्व जूगु किसिमं जिमिसं ट्रिटमेन्ट यानाच्वनागु दु, मखु ला, ट्रिटमेन्ट झन्डै चाहिँ यक्व हे थें खर्च जुइ धुंकल। थन नेपालय् ला थ्व मरुपिं मनूतय्‌त म्वायेत नं थाकु दु छि, थुकिया नं प्रमाण जू खनेदत, मखु ला। जि ला रिटायर जुइ धुंकूम्ह, जिमि काय् ला ब्रेड अर्नर जिगु लागि, मखु ला, 41 वर्ष दुम्ह, फुक्क बिजनेस वं ह्यान्डल यानाच्वंम्ह, मखु ला, फुक्क एक्सपोर्ट बिजनेस, इम्पोर्ट बिजनेस फुक्कं स्वइच्वंम्ह। आः व थें जूबलय् जि ला सापय् समस्या वइच्वन, मखु ला, थुकी मेडिकल खर्च, थुकी लिगल खर्च, अय् जूगुलिं नं सापय् चाहिँ प्रब्लम दु, मरु मखु। उकिं चाहिँ सापय् थाकु। थुकिया लागि चाहिँ या जिगु चाहिँ जिगु भर्सनया छु धाःसा जितः चाहिँ जिमि माग छु धाःसा जिमि काय्‌या चाहिँ स्वास्थ्य लाभ जुइमाल, स्वास्थ्यया लागि जिम्मा कयादीमाल। थ्व चाहिँ गु नेग्लिजेन्सी खनेदन होटलया। व नेग्लिजेन्सीत चाहिँ इमिसं चाहिँ धाःगु छगू यानाः हार्ट एट्याक धकाः तक्क नं इमिसं चाहिँ लबी यानाः उइत प्रुफ प्रमाण यायेत स्वइच्वन। कोर्टय् तक नं, आः तक नं इमिसं थुगु जिम्मा यानाच्वन। आः तक नं वय्‌कःपिन्सं हार्ट एट्याक हे धाइच्वन। हार्ट एट्याक धकाः चाहिँ उखुन्हु तक नं इमिसं धयाच्वन। गुबलें चाहिँ जिपिं नाप खँ ल्हाये धकाः जिपिं स्वकः पिकः परिवार परिवार च्वनाः नं खँ ल्हाये धुन खः। ओनर नाप हे होटलय् वना। इमिगु होटलय् वना जिमि म्ह्याय्, जिमि काचापिं, जिमि म्ह्याय्‌चापिं, जिमि ज्वाइँपिं वनाः खँ ल्हाः वन। व खँ ल्हाःबलय् नं छुं निष्कर्ष मवल। अले झी हे वकिलपिं च्वनाः नं खँ ल्हात। हरेक पटक नेगोसिएसन यायेत सुं नं नेगोसिएसन मजू। भिडियोया खँ चाहिँ सीसीटीभी फुटेज गु दु खः, व पुलिसथाय् दर्ज दु। पुलिसया चाहिँ छिकपिं सुयां नं यदि चाहे जूसा पुलिसत रिक्वेस्ट याःसा डेफिनेटली क्यनी व। पुलिसके जिमिसं, पुलिसके कयागु फुटेज जिं भाइतय्‌त नं क्यनागु खः। व छिसं नं खन, न्हूथं चाहिँ करेन्ट लगे जूगु चिज। गुलि सेकेन्ड करेन्ट जूगु धइगु नं रेकर्ड हे दु। इमिसं चाहिँ लबी यानाच्वंगु चाहिँ अन चाहिँ विद्युत प्राधिकरणपिं वयाः जिमिसं बिजुली लिकेज दु मदु नं चेक याका। चेक याकाः चाहिँ अन छुं नं लिकेज मदु धकाः जिमित सर्टिफाइड हे यानाब्यु धकाः इमिसं थ्व नं चाहिँ इमिसं दाबी यानाच्वन। जबकि व चाहिँ स्विमिङ पुल चाहिँ करेन्ट लगे जूबलय् उइत ला सिल याःगु मदु। व ला गुलिखय् लिपा चाहिँ पुलिसत जिमिसं जाहेर तक यायेत नं जिमित टाइम कल। व जाहेर यायेत नं टाइम काःगु भित्रय् ला इमिसं व लिकेज जूगु ला दय्‌के धुंकल। व दय्‌का धुंकाः लिपा हानं प्राधिकरणयात यंकाः कीतिनि। व लिकेज जूगु गय् यानाः प्रमाण जुइ? अब उकिया प्रमाण उइत जूगु खः मखु धइगु चिज ला, झी सिद्धि विक्रमजीं गु थ्व तसकं गुण ज्यूत गुण याःगु दु, सिद्धि विक्रम साहं। सिद्धि विक्रमं छु गुण यानाबिल धाःसा, व फुटेज चाहिँ नि वं बांलाक टाइमय् सिल यानाबिल। इमिसं चाहिँ फोरेन्सिकया चाहिँ कमिटी गठन यानाः पाटन हस्पिटलं मनूत हयाः बायोप्सी याकाबिल। व फुक्कं रेकर्ड तयाः वं छगू वय्‌कलं बांलाक सिल तयाब्यूगुलिं जि सापय् आभारी सिद्धि विक्रम साह नाप। तर उइत चाहिँ छु कारणं चाहिँ उइत चाहिँ न्ह्याके यंके मफुत, फर्दर इन्भेस्टिगेसन, फर्दर एक्सनय् छाय् वने मफुत जिं व मस्यू, सायद सुयागु प्रेसरं याःगु नं जिं मस्यू, मखु ला। आः थौंकन्हय् चाहिँ गु चाहिँ आः चाहिँ बल्ल बल्ल उखुन्हु झीसं चाहिँ 29 गते खुन्हु झीसं गु र्‍याली पिकया, व र्‍यालीया चाहिँ प्रेसरं बल्ल बल्ल आः न्हूम्ह झी शेखर खनालजी एसएसपी वल, वय्‌कलं चाहिँ रेजिस्टर यात, मखु ला। वय्‌कः चाहिँ शेखर खनालजी एसएसपी जि काय्‌थाय् वयाः स्वः नं वल, मखु ला, फुक्क स्वयाः नं वन फुक्क यात, मखु ला। अले अनं बाद चाहिँ आः थ्व रेजिस्टर जुल। तर रेजिस्टर जूसां तबि नं उइत चाहिँ ज्वनेत, उइत चाहिँ म्याद बीत अन चाहिँ झी न्यायालयनं, जिल्ला न्यायालयनं व एरेस्ट वारेन्ट चाहिँ जारी यायेमाःगु जुयाः टाइम काल। एरेस्ट वारेन्ट याःबलय् उलि फरार हे जुल। फरार जूबलय् चाहिँ इमित ज्वने मफुत। अन्तिम आवरय् इमित चाहिँ इमिसं प्रेसर यायां यायां बल्ल चाहिँ छम्ह शनिबार बहनी 69 वर्ष दुम्ह, छगू इमिगु छु स्ट्राटेजी खः जिं मथुल। 69 वर्ष दुम्ह छम्ह डाइरेक्टर, मखु ला, रोमी अर्याल चाहिँ भौ जुल, ललिता देवकोटा अर्याल छु भण्डारी देवकोटा डाइरेक्टर जुल, इपिं निम्हसिया नामय् रेजिस्टर जुयाच्वंगु खनी होटल। मखु ला, हयाः उइत चाहिँ शनिबार चाहिँ सरेन्डर याकल। आइतबारय् चाहिँ हानं म्याद थप यायेत धकाः अन चाहिँ कोर्टय् चाहिँ पेश यात। तर व कोर्टय् पेश यायेबलय् जाब छगू 3 दिन या 4 दिन टाइप एकदम इन्भेस्टिगेसन यायेत मयय्केगु तयाः नं इमिसं एकदमै जोर यानाः, वरिष्ठ वरिष्ठ न्यायाधीश, छु, न्यायाधिवक्तात हयाः चाहिँ अन इमिसं चाहिँ प्रेसराइज यायेत स्वल। अन चाहिँ न्यायाधीशत थ्व टाइम एक्सटेन्सन याये मरु धइगु किसिमं, कि मखुसा चाहिँ जरुरी त्वःते माल, मखु ला, थ्व किसिमं जोड यात। तर चाहिँ न्यायाधीशत जिं नमन याना कि गुम्ह व दिं खुन्हु न्यायाधीशं 3 दिन टाइम थप यानाबिल। मखु ला, हानं म्हिगः नं हानं चाहिँ 3 दिन वन धकाः पुलिसं हानं एक्सटेन्सन यायेत यंकल। यंकूबलय् चाहिँ अन चाहिँ हानं न्हूम्ह न्यायाधीशं छु बिचाः यात मस्यू। सायद वय्कलं नं व बुरिम्ह 69 वर्ष दुम्ह सायद बिरामी नं जू खये फु, मखु ला, प्रेसर दु नं खये फु। व उमेरय् दइगु स्वभाव हे खः। जिगु व प्रति जिगु सिम्पथी नं दु, मखु ला। जि नं सुं, जि छम्ह बुद्धिस्ट दाता, मखु ला, सुं नं बिरामी जुइ जितः स्वये मयः, सुं नं बिरामी जुइ म्वाल धकाः न्ह्याबलें जिमिसं प्रार्थना यानाच्वना, मखु ला। छगू पञ्चशीलय् च्वनाच्वनाम्ह मनू, मखु ला। अय्जूगुलिं नं जिगु न्ह्याबलें शुभकामना दु, सुयातं नं रोग मजुइमा। तर थ्व घटना न्ह्याम्हेसित नं जुइ फु। कन्हय् चाहिँ स्विमिङ पुल धइगु चाहिँ होटलय् स्विमिङ पुल दय्केगु धइगु हे सुयागु लागि? अन चाहिँ फी कयाः, सर्भिस बियाः, मखु ला, इमिगु चाहिँ खाना नयेगु अर्डर यानाः, व चाहिँ बियाः सर्भिस बियाः, सर्भिस ट्याक्स कयाः, भ्याट कयाः सर्भिस बियाः जुल नि। अले व चाहिँ व ला चाहिँ प्राइभेटय् चाहिँ मनूतय्सं दय्कूगु जुल, पब्लिकत ओपन जुल, पब्लिक प्लेस जुल। अझ घटना जुइ व ला स्वतः, इभन कन्ज्युमर एक्ट धाः, न्ह्यागु एक्ट धाःसां नं छगू चाहिँ मानवता नातां नं है, जिम्मेवारी ला गन जुल, अन उयु चाहिँ जुइमाः, उयु प्रिमिसय् जुइ ला। जिं थ्व अनुसार जुइमाःगु थें खः थें च्वं, मखु ला। झीथाय् छेँय् सुं वयाः, झीथाय् छेँय् वयाः छुं घटना जुल धाःसा जिम्मेवारी जिगु खः नि। या सुं छेँय् छुं घटना जुल, उयु जिम्मेवारी जू नि, वं ला यायेमाः, तर वय्कःपिन्सं छुं तक हे चाहिँ जिमित चाहिँ साथ नं मबिल। इमिगु प्रेसर जिमि वकिलत, जिमित हायर यानादीम्ह वकिलत समेत इन्फ्लुएन्स यानाः व ल्ह्वनाबी मते धकाः समेत ड्रप याकादिल। 11th आवरय् जिमित धोका बिल। ल्यू तक नं जिमित यानाबिल। मखु ला। जिमि चाहिँ हरेक चाहिँ व चाहिँ क्रिमिनल ल दय्काः वनाः जिमिगु चाहिँ छु, थ्व स्वइगु धकाः धाःसा जिमित क्यामेरा, जिमित चाहिँ प्रेसर दु, छिमिगु चाहिँ स्वये मज्यू। अझ तक नं चाहिँ धायेगु न्यना जिं। व जिं न्यना वल, जिमि मनू छु धाये, जिमि मनूत थथे तक नं न्यंकाल। गुलि तक न्याय, गुलि तक अन्याय धइगु खँ छिपिन्सं चाहिँ स्वयादिसँ। जिमि सोसियलय् नं वनाच्वनागु दु, मखु ला, युट्युबय् नं वनाच्वनागु दु, फुक्कं यानाच्वनागु कारण हे थ्व भविष्य, झी फ्युचर मस्त, यङ जेनेरेसनत, इमित बचय् यायेगु लागि वनाच्वनागु। उयु लागि जक खः। झी गुलि सपोर्ट गय् जुल थौंकन्हय् झी नेवाःतय् अथवा ओभरअल फुक्क छुं स्वयेबलय्? सपोर्ट ला झीसं चाहिँ जम्मा निगू प्रोटेस्टलय् नम्बर अफ पिपल वःगु दु, फुक्क समाजं नं रिप्रेजेन्ट याःगु दु। मखु ला, तर गु हिसाबं न्ह्यायेमाःगु खः, व न्ह्याःगु चाहिँ तसकं चाहिँ प्रेसराइज मजू धइगु, उयु चाहिँ नं भान जू। तर वय्कःपिन्सं गुलि सपोर्ट याना, उयु जि तसकं आभारी। आः जिगु बिचाः नं थ्व चाहिँ गु चाहिँ थ्व स्विमिङ पुल झी काठमाडौं भ्याली जक खः मखु। नेपाल समग्र रूपमा 77 जिल्ला, उ झीगु 77 जिल्ला दु, मखु ला, उ 77 जिल्लां हे थ्व आवाज पिकाये माल। मखु ला, न्यंकुनं चाहिँ झीगु जिल्ला जिल्लापट्टि नं थ्व स्विमिङ पुल पिहां वयाच्वंगु पक्का दइ। अन नं जुयाच्वंगु दयेफु। उकिं च्वनाच्वंपिं फुक्क समाजत, मखु ला, समाजपिं फुक्क व जनजाति समाजत, मखु ला, राई, लिम्बू, गुरुङ, उ किसिमं मखु। मखु ला, थ्व न्ह्याम्हेसिनं जुइ फु नं, क्षेत्री, बाहुन फुक्कं थ्व चिजय् चाहिँ जिगु बिचाः नं न्ह्यःने वये माः थें च्वं का। थ्व चिजत चाहिँ थ्व रुल एन्ड रेगुलेसन दय्केत जोर नं बी माल। मखु ला, गुम्ह जिमि काय्‌त गु जुल, उइत न्यायोचित न्याय नं जुइ माल। उकिया लागि बुलन्द आवाज पिकायेगु लागि सुइत नं आह्वान याना। जितः नं प्रब्लम दु, जि नं 72 वर्ष थ्यंगु, जि नं प्रेसरया वासः नयेमाः, नयेत्यनागु नं दु। आः म्हिगः नं जू, जालुकुलय् जूबलय् जि नवायेत धकाः थाहां वंबलय् अन ह्वारां विद्या श्रेष्ठं जितः ल्हाः ज्वनाः सां मजाःगु जूसा अन हे गोठ लात। अन छु हे भति जितः नवाये माल धकाः नवानाबलय् जिं सासः ल्हायेत जितः थुकया वल। जम्मा चाहिँ जंक्सन साराक वना, म्हिगः न्हिच्छि हे जि छेँय् गोठ लाः रेस्ट काः वया। हानं चाहिँ छु जुल धकाः हानं चाहिँ असः नया, जि रेस्ट काः। डाक्टर बसन्त पण्डित, उइत नापलाना खँ ल्हाये माल, जिके जि थौं तसकं पलख हुन 10-15 मिनेट वय्‌कःयात नापलाना वइगु ला जि प्याःगु दु। जि थौं न्हिच्छि हे जि रेस्ट हे काः। जि हुन अझ छन्हु जि रेस्ट काः कन्डिसन। इम्प्रुभमेन्ट जुल का गय् यानाः पुरा प्यारालाइसिस स्टेजय् दु। भेजिटेसन स्टेजय् दु। खँ ल्हाइबलय् वं ताइ। वं चाहिँ मनूत खनी, मखु ला, थ्व वं नवाये मफुनि, मखु ला, थन ट्याक्सी रुम चाहिँ भति दुई सावर, त्यहाँ यो खँ मन्त। आः जिमिसं चाहिँ एडभाइस अनुसार फिजियोथेरापी कन्टिन्यू यानाच्वना, आः स्पिच थेरापी का, स्पिच थेरापी नं कन्टिन्यू सुरु। स्पिच थेरापी त गय् यानाः नवाये क्यू गय्, आः दकलय् तयेगु आः 5 महिना, व 5 महिना दुम्ह मचा धकाः सम्झे जुइ। उइत फुक्क झीसं सुमुन्चे स्यना यंके माः। उइत मेमोरी भिना रिकल या, उइ फ्रम पास्ट इभेन्ट जू झीसं क्यना, धया, हाला, व फुक्क याये जू झी वइच्वंगु दु, झीपिं बराबर मांबौ, परिवारपिं नं झीपिं बराबर थ्व। उइत जिं गय् यानाः मोटिभेट याये। थ्व तसकं दयनीय, थ्व घटना सुइते मजिमा। थुपिं वनाः पोलिटिकल लाइनय् नं वन ला, पोलिटिकल नं चाहिँ प्रेसर चाहिँ पुलिसतय्त बिल जुल ला, या न्यायाधीशतय्त बिल जुल ला धइगु नं जितः शंका वनी। थुमु चाहिँ एक्टिभिस्ट छ्वये। छाय् नेगोसिएसनया खँ ल्हायेगु थ्व हे त्वःतूगु ला। थ्व जिमि काय्‌त आःतक नं जिमिसं जिमि काय् धकाः म्हदाउ जुयाः, वासः यायेगु जिमिसं खर्च याये थें याये धकाः थ्व म्हदाउ जुयाः धाये। गनं थुमित चाहिँ सुं नं पावर ब्याक यानाच्वंगु दु ला, सुइतं इमिसं कन्ट्रोल यानाच्वंगु दु ला, पुलिस नं इनएक्टिभ जुइगु खः ला कन्हय्। जितः व शंका लिउ दु। उकिया लागि ला झी सोसियली भति प्रेसर बी माली। उकिं चाहिँ थुके चाहिँ यदि थ्व पोलिटिकल प्रेसर खः धइगु खः धाःसा झीपिं हे सोसियली झीपिं समाजय् च्वंच्वंपिं मनूतय्‌सं थुइत झीसं छगू हे भोइसं पिहां वये माल धइगु जिगु आह्वान। तर सकेसम्म जिगु फुक्क पार्टी कतिपिं नेतातय्‌त नं जिगु विनम्र अनुरोध, थ्व चिज पोलिटिसाइज यायेगु छता यानादी मते धइगु जिगु विनम्र अनुरोध। आः जिमि काय् ला थन 10+2 सिधय्‌काः, 10+2 ए लेभल सिधय्‌काः चाहिँ थन चाहिँ हल्यान्डय् आखः ब्वं। हल्यान्डय् वं चाहिँ मार्केटिङ ग्रेजुएसन यात। अनं बाद चाहिँ व चाहिँ अनं चाहिँ उयु चाहिँ 10 टप युनिभर्सिटी वंम्ह जुल। उइत स्टुडेन्ट एक्सचेन्ज प्रोग्राम धकाः केन्ट युनिभर्सिटी युकेली उइत चाहिँ अन छ्वल। अनं म्यानेजमेन्ट ग्रेजुएट यात। अनं ग्रेजुएट याये धुंकाः वं लन्डन मेट्रोपोलिटन युनिभर्सिटी नं फाइनान्सियल एनालिटिकलय् मास्टर यात। अन नं टपय् वय्‌काः वं काल। अले अन हे उइत चाहिँ इन्टर्नसिपय् उइत जब मिले जुल। इन्टर्नसिप याःबलय् उइत चाहिँ हायर यात लिपा। यात हायर याःबलय् वं चाहिँ बांलाक चाहिँ स्यालेरी ड्र यानाच्वनाच्वंम्ह। मखु ला, आः जि थन सुं नं मरु, जि आः बुरा नं जुयावल। आः जिमि काय् नं मखु, आः जि छेँय् वये, नेपालय् च्वना ज्या याये। नेपालय् चाहिँ जिं छुं जब याना, छुं मनूतय्‌त जिं इम्प्लोइमेन्ट बी फःसा जि छाय् मयाः दादी, जि थन च्वना छु याये? नेपालय् मांबौ नाप च्वने धकाः व स्यार्पा ब्रुअरीया चाहिँ पुरा डिस्ट्रिब्युसन वं स्वयाच्वं। रेस्टुरेन्ट, रेस्टुरेन्ट, पब्लिक उइ चाहिँ 20-25 जना आः चाहिँ इम्प्लोइ यानातःगु। होला, गभर्नमेन्टया मिनिमम स्यालेरी हे बिया, उनत गुण 40-45 हजार तक नं तलब नयाच्वंगु स्टाफ। मखु ला, जिमि काय् नं यानातःगु। आः थ्व जिमि काय् नं स्वये मफुत, सुनां स्वये। जिं जिगु न्ववानाच्वना, व न्वचु छिपिन्त गय् लगे जुल। यदि थ्व जिगु धाःगु ठीक खः, छिपिं नं चाहिँ यदि चाहिँ जिम्मेदारी बोध जू धइगु फिलिङ जूसा, थ्व चिजत गुलि चाहिँ सेयर याये फु, गुलि छिपिं चाहिँ थ्व प्रेसर याये फु, व प्रेसर याये ग्वाहालि यानादी धकाः कामना यासें सुभाय् फ्वनाच्वना। सुभाय्। सुभाय्।